पापा का रे सुनत हवा का बोल बतावा तो हदे टुन टुन का फेकू का संतोष का सुभाष का हाँ सब जनी का मैं खेत में बेहन पड़ गई आ तू लरुआ के आ एकदम चिकुड़ के बैठल हवा घरे खेत उतना रोपाई तो का जिया ना देवी का रे अभी तो एक हफ्ता पहले संडा बोली है हाँ। फिर पेना कह दे धान रोपा दे तो का खायल जाई साल भर ना रोपबा सुना बोल सरजू बावन मोतिया के बेहन डलवाई दा बलम जी रोपवाई दा धान धाना रेखावा बलम जी रोपवाई दा अच्छा तो मन भी ना का तो ना हो ना मानो ना मन भी पेट का सवाल है अच्छा ले सुन बोला जोते खातिर खेत रोटा पेटर मंगवाई दे धानी हो रोपवाई दे धान धाना रेखावा धानी हो रोपवाई दे अच्छा तो एक बात ई बतावा का कहत हुआ रोटावेटर लगवावे के हाँ कहिए से तो आए के घरे चिपक गईला तो कहीं जाए के नाम ना लेला आ घर गृहस्थी से तोके तनको मतलब ना है तो से मतलब है ना हाँ बिल्कुल हाँ सुना बोल घर गृहस्थी बोला कोई से के सपरी बोला सुना था आ बैठल बाड़ा घरे पिया छोड़ के नौकरी हाँ, कहाँ से रुपया आई रोटावेटर बदे घर गृहस्थी बोला कैसे के सपरी बैठल बाड़ा घरे पिया छोड़ के नौकरी तोके तो कुछ पता है ना का सुना बता देते ही बोल सुखत बाटे पानी रोपा हारी लगवाई दा बलम जी रोपवाई दा धान धान रेखावा बलम जी रोपवाई दा अच्छा तो टेंशन मत ले काहे देख हम का बोआइला का बोई बा हो धन रखवा चक्कर मत पड़ अच्छा आपकी चिंटुओ वाला बोआ देला चिंटू आ हाँ। अरे ई तक केहू के लइकन का नाम हो अरे तो नाम में कामो तो अच्छा आई सुन बोला सोहरत के गावे गावे लहरत बा झंडा अच्छा मतलब तू इतना मेहनती हवा तो झंडा लहरत ह घूम घूम में तो पता चली अच्छा 3 बीघा तालाबा में रोपले पानी संडा समझ में आवत ना एकदम समझत है यो एक बार गांव घूम ले तब पता और चल जाई चला घूम ले सोहरत के गावे गावे लहरत बा झंडा 3 बीघा तालाबा में रोपले पानी संडा आ टुनटुन भैया के जानल ही ना आओ उनके के ना जानेला उनसे पूछ पूछ के कुल रोपवाईला हता वो बड़ा चालाक हइयो हुआ हाँ तो सुन बोला टूना लाडो संगे मेड़ बांधवाई दे धानी हो रोपवाई दे धान धाना रेखावा धानी हो रोपवाई दे
रोपवाई देतला रुक